ये काय? ये शास्त्र हे। शस्त्र अउ शास्त्र अलग-अलग हे। शास्त्र के उपयोग समाज ला सुधार करे बर, समाज के सुरक्षा बर करथे, अउ शस्त्र के उपयोग ह देश के रक्षा बर होथे। ते पाकिस्तान के सीमा म जाके रामायण पढ़हूं कबे, ओकर जाके गाना गाबे, सरजू नदी के तीर में रामा, अइसे कहिके ना, वहां नहीं चलता, पर जही तोला गोली भड़ा भड़। हाँ। वहां चाहे पाप होय ते पुण्य होय, तेरे को गोली चलाना ही पड़ेगा, पाकिस्तानी सेना को मारना ही पड़ेगा। वो पर चाहे पाप होय चाहे पुण्य होय, वहां ये रामायण नहीं चलता भैया। ये जगह कहाँ हे? इहाँ रामायण चलथे, इहाँ रामायण चलथे, इहाँ शराब पी के भगदड़बाजी नहीं चले। पियो, मैं मना नहीं कर रहा हूं, पीने की चीज है, पर सबके अलग-अलग जगह में स्थान है। अब ते हा ढाबा में जाके कांदा भाजी मांगबे, त तोर ददा घले दिही कांदा भाजी ला? अरे, वहां तो चिकन अउ मछली खाय के भैया, हैं? तो ये रामायण का जगह है, रामायण में रामायण टाइप का रहो।